बोल सांवरा सेठ की जय हो। तो भगवान राधा रुक्मणी सूं केवे कि औरां का मायरा कांकड़ पूग्या है, आपण हो री है अंवार, धीमा कोनी चालां राधा रुक्मण ना। अरे। भगवान आडा ऊमरां ही रथां ने चला रिया है। वाह, वाह। अठीनूं नानी बाई। कवि पाणी को घड़ो हाथ में और सरवर में डूबबा को मतो कर्यो कि अस्या जीबा ना हो तो मरबो ही चोखो। ओ, हो जी देवर का सुण बोल खड़ोले, देवर का सुण बोल खड़ोले, मैं सरवर आई रे। सांवरिया थासे अर्ज करे आ नानी बाई रे। देवर को सुण बोल खड़ोले जी। देवर का सुण बोल खड़ोले। सरवर चाली रे। आ सरवर चाली रे। सांवरिया थासे अर्ज करे आ नानी बाई रे। सांवरिया थासे अर्ज करे आ नानी बाई रे। कभी देवर का सुण बोल घड़ोले मैं सरवर आई। आ म्हारी सासू है, नणद है, ए सगळा सांवरा मने बोल बोले के अस्या जीबा ना हो तो मरबो चोखो। तो नानी बाई दुख में भरेड़ो जी। मंगतो बतावे बाप ने, ओ देवर म्हारो ओगणू। सासू कवे नरसीलो आईगो, आपणे खर्चो बटगो चौगणू। जेठ कवे ओ भूखा मरतो, नाज खावे नौगणू। सुसरो कवे ओ भात के दिन जी, आपां ने माल देसी सोगणू। अब कुटुंब कबीलो भेळो हो गयो, कुटुंब कबीलो भेळो हो गयो। मैं बातां कर रह्यो आडी जी, बातां कर रह्यो आडी जी। नरसी आयो, नरसी आयो, घणा तूमड़ा ल्यायो, भर भर गाडी जी। नरसी आयो, देसी आपणे घर आयो गाडी। समधी का दरवाजा आगे जी हो। ओ समधी का दरवाजा आगे। और लोग हंसाई रे, सांवरा लोग हंसाई रे। सांवरिया थासे अर्ज करे आ नानी बाई रे। सांवरिया थासे अर्ज करे आ नानी बाई रे। कभी कुटुंब कबीलो भेळो हो गयो है, आज बातां कर रियो है आडी। नरसी लायो है घणा तूमड़ा, लायो है भर भर गाडी। समधी का दरवाजा आगे होरी लोग हंसाई। सांवरिया थांसी अरज करे आ नानी बाई। नानी बाई सरवर की पाळ पर पूग जावे और मन रुदन करे है। मन में विचार करे कि जळ भरूं या डूब मर जाऊं, म्हारी माई निर्धनिया बाबोसा की मैं हूं लाडली। ऊभी बाई सरवरिया री पाळ ऊंची चढ़े है और नीची उतरे। मन में विचार करे कि कठे आपां डूबर मर जावां और गेलों भगवान भात भर जाए और देख्या बिना रह जावां। तो कभी दुख में भरेड़ो जी पशु पक्षी बातां करबा लाग जाए, मन ही मन में बातां करे। तो कवे सारे एक आम को पेड़ हो, अर बी आम का पेड़ पर एक सुओ बैठ्यो हो। नानी बाई बी सुआ ने धर्म को भाई कहकर बतलावे और बातां लाग जावे। ओ जी गेरी बाई आमलिया री ए डाली, आमलिया री ए डाली, बी पर बैठो सूतो। अरे लागे सुआ, अरे लागे सुवटिया, धर्म को रे बीर, मने बीरो बता दे आवी तो। सुओ जी, अरे बैठो सुओ चोखी ऊपर जाई, चोखी ऊपर जाई, पिछम दिशा गई। कवि सुआ चोखी के ऊपर गयो है और पिछम दिशा की ओर मुख कर्यो है और नानी बाई सूं कहवे, ए उठ ए बाई, उठ म्हारी बाई, झीणोड़ी ए गुलाली, झीणोड़ी गुलाली, ई जुदा के डके। हाँ, सुओ कहवे कि भाई साहब, सुणाई तो क्यूं दे रह्यो कोनी है, सुआ की नजर बहुत तेज हुवे। बोलो, थारा पीर का मार्ग के ऊपर झीणी झीणी गुलालां उड़ रही है। नानी बाई मन में विचार कर्यो, ले, ओ लश्कर आ रियो जका तो उडीकां एक बार, मरबाळो काम तो पछी कर ल्यां, कांई ठा भगवान ही हुवे। थोड़ी देर बाद में सुआ ने और पूछे तो सुओ कहवे, अरे बाजे बाई, ओ बाजे ए बाई, घोड़ा की घूघर वाली, घोड़ा की घूघर वाली, बळदा का डालिए ओ पीरा। बोले, अब बात सुण रही है। बाजे है घोड़ा री घुघरमाळ, बळदां का टाली टोकरा। भळके बाई, ओ भळके बाई, ओ बीरा के सिर मोड़ी, बीरा के सिर मोड़ी, भोजायां का दात्या चूड़ीला। सिरमावण अर भोजायां का दांत्या चूड़ला। बीरां के तो सिर पर मोड़ बंधरी है अर भोजायां का दांत्या चूड़ला, दो लुगायां भी सागे है। नानी बाई मन में विचार कर्यो के when when भगवान है पाका। अब केवे सरवर की तीर के ऊपर भगवान रथां ने रोक्या है के बाई रथ के आगे फिरगी, हरि से पूछण लागी, कुण के जासो थे प्यारा पावणा, असो कुण है बड़ भागी? कुण सा देसां का कहीजो सरदार, कुण सा गढ़ां का राजवी? भगवान केवे द्वारवती का कहीजां सिरदार, गोकुल गढ़ां का राजवी। नानी बाई को म्हे सुरंगो भरांला भात रे, भोजायां का गीत लागे है सुहावणा। अती बात खीर कहता ही नानी बाई के तो प्रेमी सज्जनो, आधो घड़ो पाणी को भरेड़ो और आधो खाली। भाग्या सारा कपड़ा भीजगा और केवे श्री रंग जी की हेली 3 मंजिल की बहुत ऊंची। आज भी पुराणी हेलियां के तान चारूं मेर बे छाजा। आजकल तो आरसीसी का मोटा हुवे, 4-5 इंची हुवे। बे दरी 2 इंची का होता, मोरियो भी अगर बैठ जातो तो टूट जाता। अत्ता पतला पतला होता बे। नानी बाई घड़ा ने तो बगायो परिंडा के मायने और आपकी सासू सूं बोली, सासू तो केवे ही नहीं कि बीरो कम कह्या करे, उरा तन दिखाऊं के बीरो कन के। नानी बाई छत के ऊपर चढ़ जावे, छत पर ही नहीं, बे छाजा पर चढ़ चढ़ नाचबो चालू कर दियो। भूलगा के आपणो सासरो है, सासरा में भुइयां को नाच्या करे। ओ बाई जी, आज चढ़गा रंग के छाजे, कोई आईगो मायरो म्हाके री बाई, चढ़गा रंग के छाजे, कोई आयो है मायरो म्हाके। सासू तो बोल बोले ही माने, आजा बीरो ये दिखला दूं थाने। सासू बोल बोले ही माने, आजा बीरो दिखला दूं थाने। ये अस्या बीरा का काई कहणा, बांके हाड़ा के हीरा का गहणा। ये अस्या बीरा का काई कहणा, बांका हाड़ा के हीरा का गहणा। ये मेरो बीरो भात ले आयो, सूरज सोना को उग आयो। ये मेरो बीरो भात ले आयो, सूरज सोना को उग आयो। मेरी सासू, तू मने बोल बोले ही नहीं। आज देख तन दिखाऊं के बीरो कन कह्या करे। म्हारला बीरा का काई कहणा, अरे बांके हाली है ने बांके है हीरा का गहणा। म्हारो बीरो भात ले आयो और म्हारे सूरज सोना को उग आयो। जणा सासू ऊपर मुंडो कर देख्यो और बहू छाजा पर नाची। ओहो। सासू मन में विचार करे, हे म्हारा सांवरा, ए पतला पतला छाजा है। अरे जे छाजो टूट गो, अरे बहू नीचे पड़गी। अब 3 मंजिलों पड़े जगह को तो थे जाणो अब काई वे। हाँ, चीने चूरी हुए। एड़ा बाप कन तो देबा लेबा ने कोई होजिया कोनी हो, कोई बात कोनी, बात बिना तो सार ल्यां। पण घर में अगर क्यूं इक होगो तो ब्याह में बिघन पड़ जाए। तो आ बहू भूल गई है कि छाजा बहुत पतला है। तो सासू कहवे, ओ बहू म्हारी ओ, अये ए पतला, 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 पतला छाजा टूट पड़ेला। म्हारा ब्याह में बिघन पड़ेला, ये बहू पतला, पतला। ए पतला पतला छाजा टूट पड़ेला, म्हारा ब्याह में बिघन पड़ेला। ये कहूँ पतला पतला छाजा टूट पड़ेला, रे म्हारा ब्याह में ये बिघन पड़ेला। अरे कोई मारग बेतो जावे, बिने तू पटोळो बीरो बतावे। ओ जी कोई मारग बेतो जावे, बिने तू पटोळो बीरो बतावे। ये बहू म्हारी गाँव में ब्याव घणा है, बांके आवेला मौत जणा है। ओ बहू गाँव में ब्याव घणा है, बांके आवे मौत जणा है। ये बहू बतलाई बतलाई छाजा टूट पड़ेला, ये म्हारा ब्याह में बिघन पड़ेला। नानी बाई की सासू केवे, बहू, ए पतलाई पतला छाजा टूट पड़ेला, अरे म्हारा ब्याह में बिघन पड़ेला। बहू, तू मायरा की भूखी रे जाय डागळे ढूकी, तने ठा कोनी कता पतला है छाजा। नीचे आ जा। कोई मार्ग में बेतो जावे तू बिने बडोड़ो बीरो बतावे, थारे तो सावण कांदा ने हरियो दिख्या करे जकी हुरी है। गांव में ब्याव घणा है, 20 आवे 84 ब्याव बतावां। ओहो, भेळाई। गांव में ब्याव घणा है, अरे बांके आवे भोत जणा है, मार्ग में तो जावे, तू तो बिने बडोड़ो ही बीरो बतावे। नानी बाई मन में विचार करियो, गाल थाप के कांई आतरो है। हाँ, सही है। नीचे आया है, अरे आपका घर को काम संभाल्यो है। दादी सासू सूं केवे कि म्हारो सांवल सा भात लेर आईगो है, और सासू जी अब थाने भात में कांई चाहिए ने, बे चीजां थे आराम सूं एक जगह कर सको हो। तो प्रेमी सज्जनों, ठाली बोली, बोली बूढ़ी जाए जणा बोळो काम कोनी वे, के तो पींडा पर बैठ दूध को पड़ियो घाल दे कोई ने। अर के रोटी चोपड़ दे कोई की। अब आ दादी सासू के ठाली बोली के काम तो हो कोनी, नारायणा देवर ने कने बैठा लियो। अरे लिखाबो चालू कर दियो। बोले, इको बाप कियो बतावे इने के भाई थाने कांई भात में चाहिए जकी की लिस्ट बणा लीजो। तो अठीनूं तो बा दादी सासू लिस्ट बणा री है। अर अठीनूं भगवान एक कपड़ा की पोट लेकर प्रेमी सज्जनों श्रीचंद जी का घरां के मूंडा के आया। हेला पाड़े, सेठ जी दरवाजा खोलो, अर कोई ने भरणू मायरो तो म्हांका कापड़ ला ल्यो। भागियो नारायण देवर आगळ दीनी खोल और वो ही खोली आगळ। कह दियो, कह दियो जी सेठां जी थांका कापड़ा को मोल। अब सेठ मोल बताए, एक हाथ का कापड़ा का रुपया है 1000, और सापतोड़ा थाना को नारायणा अंत कोनी है पार। एक हाथ का कपड़ा का 1000 रुपया है, बाकी सापतोड़ा थाना कता रुपया म्हां तो खुद ने कोनी ठा है। जणा नारायण वाडो बोल्यो, अच्छा महंगा कापड़ा तो नरसी मेहतो लेसी, थांके पल्ले थोकड़ा वो रोकड़ा ही गिण देसी। बोल्यो, म्हांके नरसी भात लेर आयोड़ो है, अत्ता महंगा कपड़ा तो कोई खरीद सके सेठां, म्हांके तो हिम्मत कोनी। जणा सेठ बोल्यो, नरसी बोल्यो, अठे आयोड़ो है? बोल्यो, हाँ। सेठां थे कियां जाणो? बोल्यो, म्हे जाणां। जणा नारायण मन में विचार कर्यो, देख नरसी वाली बित तो मटे ही बैठा, यान को सेठ भी वो जाणकार है जणा। बोल्यो, नरसी रा मेहता हूँ सेठां, मत करजो विहार को, विहार करबा लायक कोनी है। क्योंकि नयोड़ी हेली में तो आयोड़ी है म्हांके सूरत की बारात, अर टूटेड़ी टपरियां में थारा नरसीला को घात। जणा भगवान बोल्या नारायण सूं के तने कहबा की अर बताबा की जरूरत कोनी के म्हे विहार करां कोनी करां। म्हारे नरसी के नारायण गेल को विहार, वो देसी तो ले जावांला, नहीं बाकी उधार। उधार। तू तो डेरो बता। अब ये टूटेड़ी टपरियां का डेरा बताया, भगवान ले गांठ नरसी जी वाला डेरा पर पूग्या। आगे नरसी जी को नटड़ो सूरदास ने के ऊबा सो देर, राम को नाम ले लियो तो गणपति फोड़ दूंगा। हाँ, गोडा मातो दिया बैठ्या सगळा। नाम ने रोई नहीं ले रहा कोई को। ना, ना। आंधा को ऊबा सो बहुत कोजो है। बोलो भाई। ना देवी से दे बैचा ही यहाँ खतरनाक है। अब प्रेमी सज्जनों, भगवान नरसी जी के मूंडा के ले जार गांठ मेली। नरसिंह जी भगवान सूं कहवे, ले जा गांठ तुम्हारी रे, मोड़ो घणो आयो। बोलो, कोनी चाहिए, ले जा पाछी। एक तो बेगो बहुत आयो, टाइम पर तो आयो कोनी। और सगां ने और सगां ने साल दुसाला आसण की छवि न्यारी जी, आसण की छवि न्यारी जी। और सगां ने साल दुसाला आसण की छवि न्यारी जी, आसण की छवि न्यारी जी। नरसिंह जी ने, नरसिंह जी ने फाटी गुदड़ी। नरसिंह जी ने फाटी गुदड़ी। बाई डोरां से न्यारी जी, मोड़ो घणो आयो। ले जा, ले जा, गांठ तुम्हारी जी, मोड़ो घणो आयो। अब भगवान जी मूंडा के गांठ मेले तो नरसिंह जी तो रूसेड़ा बैठा, तो कहवे, अब मूंडे मेले गांठड़ी वो अपूठो फिर जावे जी, मूंडे मेले गांठड़ी वो अपूठो फिर जावे। रे देखो, देखो रे भगतां ने सांवरो मांडणी रे मनावे। देखो, देखो रे भगतां ने सांवरो मांडणी मनावे। बोलड़ो सुहावे कोनी कान लिया भींच। बोलड़ो सुहावे कोनी कान लिया भींच। जब को देखेड़ो सुहावे कोनी दोनों आंखां लीनी मीच। बोलो देखेड़ो सुहावे कोनी दोनों आंखां लीनी मीच। अब भगवान जे ही कपड़ा की गांठ मूंडा के मेले, नरसिंह जी पीठ वाणी फिर जावे। देखेड़ो सुहावे कोनी आंख्यां भींच ली, बोलेड़ो सुहावे कोनी कान भींच लिया। अब भगवान मन में विचार कर्यो, घोड़ला, घोड़ला भगतां को कांई तो करे जी। घोड़ला भगतां को कांई तो करे। अरे बोल्यो अस्यो बेरो बेली होवे गांठ ब्यायां के धरे जी। बोल्यो अस्यो बेरो बेली होवे गांठ ब्यायां के धरे। अब उठा ली रे गांठड़ी वो मारग लांघ्यो जावे जी। उठा ली वो गांठड़ी अब मारग लांघ्यो जावे। देखो, देखो रे भगतों ओ तो ल्याएड़ी ले जावे। देखो, देखो रे भगतों जी ओ तो ल्याएड़ी ले जावे। भगवान गांठ उठा ली अर मारग पड़गा, बोल्यो, आपां तो भात भरणो, बेयां को कांई काम है? ए 16 तो आंधा है। अर ओ साबतियां केड़ो जो रूस्या बैठे है। भगवान गांठ उठार पड़्या। जणां नरसिंह जी थोड़ी देर तो आंख्यां मीचड़ी राखी, पछे मन में विचार करे, भोजालो कोनी सुण के कारण कांई है। नीचली पूतळे हूं देखी ना भगवान टीपड़ी लांघता दिख्या। अर कह नरसिंह भाग्यो गेल, अर कड़ियां के बांध घाली। थाने म्हारा सांवरा रूस्या नहीं सरे जी। ओ थाने म्हारा सांवरा रूस्या ना सरे। ओ बोलो थांके बिने कुण म्हांका कारज करे। बोलो तो कुण थांके बिना म्हांका कारज करे। जार भगवान की कड़ियां के बांध घाल। नरसीलो केवे, थाने म्हाका सांवरा रूस्या ना सरे, अरे था बिना कुण म्हाका कारज करे, मने तो थोड़ी यूं ही झाळ आ री। अब केवे भगवान 16 सूरदासां ने और नरसी जी ने सागे लिया है। और प्रेमी सज्जनों, पाछा श्री रंग जी के घर कानी आया है। तो केवे, नरसी जी तो सूरदासां ने भूलगा, पहली तो बांकी ले योजना निंगे राखतो, अब वो तो भगवान के चारूं मेर फिरे, बे सूरदासां का ध्यान ही कोनी, बे बापड़ा आवाज सुण सुण र गेल चाले। अब कोई भाटो ठींडो आ जाए ना अखड़ ही जाए। सकड़ी गली अंजार की, सूर्या पड़े दड़ाक दड़ाक, पड़ता का खुलगा नैण, दरस दाता का हुया। सूरदास पड़े और पड़ता ही के आंख्यां जाए। अब जको सूरदास पड़्यो पहल जोड़ घीसदास जी। घीसदास जी पड़्यो और पड़ता ही के आंख्यां आई जणा प्रभुदास जी धीरे सी कान में करे, मने सूझे। सूझे है तू बेजा ही कालो है रे, बेजा ही कालो है। प्रभुदास जी मन में विचार करियो रे, सूझ्यो कियां? आपणे सूझबा को कांई काम? यां दादू दुआराम रे कांगसिया को कांई काम, यां सूरदास रे सूझबा को कांई काम? अरे बोल्यो, मैं आखड़े पड़्यो और पड़ता ही आंख्यां आयगी, थारी सोगन खार खाऊं। ने प्रभुदास जी तो लगाईड़ा ही लागबाळा मां सदा कांई। यां कहते था जी आंगली ललता यां। अब प्रभुदास जी धोरां माथे पड़्या। ठोकर तो अणभांवती कठूं आवे। धोरां माथे पड़्या भाई, आंख्यां करा ली। जणा बे सगळां ने हेलो पाड़ दियो, बाकी 14 बच्या जगत। अरे पड़बा हूं आंख्यां आवे है बोल्यो। अर्जनदास जी भी आ गए। बोल्यो, आ सांवरा की कृपा हो री है। बोल्यो, पड़बा हूं आंख्यां आवे तो सही मत ही पड़ पड़ आंख्यां करा ली। आंख्यां कराई रे, पहली चोट भगवान का दर्शन करया। क्योंकि बे 15 के लिखेड़ा भगवान का दर्शन, सिर्फ घीसदास जी के कोनी लिखेड़ा, बे प्रभुदास जी के लिखेड़ा। पण जो बीको भी नाम प्रभु हो। वो तो रूप ने निरखे बोले, बेजा ही कालो है रे, बेजा ही कालो है। अब केवे श्री रंग जी का घरां के मुंडा के राधा रुक्मणी और भगवान नरसीलो, वे 16 सूरदास। प्रेमी सज्जनों, हेला हेल मचाई है कि भाई भात आलो काम आपां पहली संटाइया और ब्याव का और भी काम बहुत बाकी है। तो केवे भगवान, अरे लीनी म्हारो सांवरो जी, आज जाजमड़ी रे बिछवाई, जाजमड़ी रे बिछवाई। मैं तो सूरज रथ रोकियो। अभी नानी बाई ने बुलाया है। लिया म्हारो सांवरो गलीचा बिछवाई, अरे 9 गज धरती के दल चढ़्यो। केवे आज भी कठे भी भात भरी जाए ने, तो केवे सूर्य देव आपका रथ ने जरूर रोके एक घड़ी की खातर। लीनी सांवरो जाजमड़िया ढलवाए, ओ बेतो सूरज रथ रोकियो। अब नानी बाई ने कन्ने बुलाया है। कत्तो ही पिसाळो भाई वे, कत्तो ही जोर को वे, आपकी भाण ने पूछबा को कायदो है कि भाण थारे सासरा में लाख बात ठीक है। अब नानी बाई के खुशी का आंसू आ रहा, तो भगवान नानी बाई के माथे हाथ मेल्यो है। ये कहते हैं बाई, और फेरे सांवरो माथा ऊपर हाथ कोई, माथा रे ऊपर ही हाथ। ये तू तो दिखे बाई। ओए कह दे बाई मनड़ा री बात तू। मनड़ा री थारी बात। अरे कदीक लागेली पहरावणी। नानी बाई ने पूछे, कह दे बाई तू मनड़ा की बात, थारे कदीक लागेली पहरावणी। जणा नानी बाई कहवे, अरे लागे म्हारा बीरा सासू जी को रे बेसी। सासू जी को रे बेसी। ससुरा की लागेली पहरावणी। नानी बाई कहवे, सासू जी को बेस लागे, सुसरा की पहरावणी लागे, जेठ जी की लाल वलाद, जिठाणियां की लागे है पहरावणी। नानी बाई कहवे, भगवान थे मने पूछ पूछ री अगर बात भर रिया हो। अरे दीजो म्हारा सांवरा, दीजो म्हारा सांवरा, हे नगरी अंधारी कोई। दीजो म्हारा सांवरा, दीजो म्हारा सांवरा, उठते नगर अंधारी। ई नारायण देवर ने दीजो ई। नानी बाई कहवे, भगवान मने पूछ दे रिया हो तो चाहे सारा नगर अंजार ने दे दीजो, पण म्हारी मानो जणा ई नारायण देवर ने तो कातर ही कोनी देणी हो, मने फोड़ा बहुत घाल्या। जणा भगवान ने भी हंसी आई। जैसा भाई सारा नगर के काज और एक देवर ने टालता म्हाकी भूंडी लागे है आज भाई, अति झाळ कोनी करया करे। तड़के लोग कहवे के कांगो बात भरे, सागी देवर ने क्यों कोनी दियो? तो प्रेमी सज्जनों, दादे सासू की बणाईड़ी बा लिस्ट नानी बाई के कन्ने ही, नानी बाई नरसी जी ने पकड़ाई और नरसी जी कन्ने लियां खड़्या। अब भगवान जद बांटबो चालू कर्यो के भर भर बातां देवे है सांवरो, नरसी ताल बजावे, अरे कोई कोई लोभी लालची है, टाबरां के मिस मांगे। मांगे। बीच बीच में आर के मांगे, अभी जुल्मे दो, छोरो समाचार ले रहे, बीको ई दो। भगवान भी नहीं दे, गोमुखी माळा ही कने। अब बावड़े को पकड़ लियो, नरसी जी बोले, भगवान, इयां लुटावा ने कोनी आग्रह है। म्हारे कने लिस्ट है बात की, म्हारी बाई की दादे सासू बणार दी बतावे, ई लिस्ट में जियां लिखेड़ो है ने, बियां बियां दियो। अब प्रेमी सज्जनों देखो, बा दादे सासू की लिस्ट में काई लिख्यो हो, अर भगवान अब बांच रहा है, अर बी लिस्ट में जियां लिखेड़ो हो ने, बियां को बियां दे रहा है। तो कहवे दादे सासू जद लिखवा लागी ना, पहली चोट श्री रंग जी का बारणा के ऊपर दो पैरायत रिया करता भील, बांका तीर कबाण लिख्या सोना का। अरे आजा रे पोळी का बीरा, सूरतिया रे भील जी। आजा रे सूरतिया रे बीरा, आजा रे पोळी का रे बीरा, सूरतिया रे बीरा। पोळी रा बीरा। सूरतिया रे बीरा। थारा तो ले जा रे दो सोना वाला तीर। ओ जी, थारा तो ले जाई दो सोना वाला तीर। भगवान, बे पैरायतां ने दो तीर सोना का प्रदान कर्या है। पहली चोट बी लिस्ट की श्री गणेश करी। तो कहवे घरां के मूंडा के पारस पीपळी को पेड़ हो, बोलो बेसण की गिणती कुण करसी आपणे, आशीष काई करसी। पछे पारसी पीपळ का जतरा है पान जी। ओ पारस पीपळ रा, ओ जतरा है पान री। बळता को ले जाओ थे तो दरियावां रा थान जी। ओ बळता को ले जाओ थे तो दरियावां रा थान। यानी पारस पीपळी का जता पान हा, जता बेस लिखेड़ा हा, भगवान ने भी दिया। हो जी थाकी तो नानी बाई डाल में छोटी जी। थाकी तो रे नानी बाई डाल में छोटी री। सोना को बाजोटियो ले जाओ नाम में कोठी जी। ओ जी सोना को बाजोटियो ले जाओ नाम में कोठी। नानी बाई को कद छोटो, दादे सासू लिंगियो बोले, कूट्या काट्या खुले कोनी आकळ रे। जको ईकी खातर चढ़बा ताणी सोना को बाजोट लिख दियो, भगवान वो भी दियो। अरे फूटड़ी ब्यायण में उपजी सिला जी, फूटड़ी ब्यायण में उपजी सिला जी। हम पगल्या धोवण में ले ल्यो सोना की सिला। अजी पगल्या धोवण में ले ल्यो सोना की सिला। बोले, पग धोबा ताणी सोना की सिला होणी चाहिए। बा भी लिखेड़ी, बा भी भगवान दी। अब जियां जियां बी लिस्ट वाली बातां साची हुई ना, बा दातेर सासू मन में विचार कर्यो, बी नारण्या पोता ने पकड़्यो। अरे देख ले नारण्या, हो रियो है काई जी। देख ले नारण्या, हो रियो है काई जी। आपणे आयो मायरो रे पैरगा कोई। आपणे आयो मायरो रे पैरगा कोई। क्योंकि भगवान बातां भर भर गांव का बगा रिया है। और घर का सब बैठा देख रिया है, कोई के क्यों पांती कोनी आयो। जो भी लिस्ट में लिखेड़ी लोगां की, घर की कोनी लिखेड़ी। तो दादे सासू भी नारायण ने कहवे, अस्यो बेरो मने पेली हुतो, अस्यो बेरो पेली होतो। अस्यो बेरो मने पेली रे होतो। ई कागद में लिख लेता जी। अस्यो बेरो पेली होतो, कागद में लिख लेता। ई बंटोड़ी हेली ने आपां सोना की कर लेता। ओ जी बंटोड़ी हेली ने आपां सोना की कर लेता। बा दादेर सासू कहवे बी नारायण पोता ने, रे नारायण, ई बात को अगर पहली ठा पड़ जा, तो ई कागजा के मांय लिख जाता, म्हारो रांडको काई डटे। आपणी बंटोड़ी हेली है ने, इने सोना की कर लेता। अरे आपणी तो 500 पीढ़ी बैठी खाती तो ही निमड़ती कोनी। क्यों? ये लंका तो हनुमान जी बाळे, पण इन तो कोई बाळ वाळो ही कोनी। ये आपणी हेली। जणा भगवान बी दादेर सासू ने कहवे, थाने म्हारा ब्याण जी, ओ जी थाने म्हारा ब्याण जी। भगवान, क्यों सगा सूं थोड़ी मजाक भी करी जाए। बी दादेर सासू ने कहवे, ओ सखी थारी उजळ की बत्तीसी मनड़ो मोयो ब्याण जी। ओ सखी थारी उजळ की बत्तीसी मनड़ो मोयो जी, ब्याण जी। अरे, दादेर सासू रे एक ही दांत बंदियो मुंडा में। पण भगवान ने मजाक करी, बोले, सखी तेरी उजळ की बत्तीसी मनड़ो मोयो ये सखी। थारा ढोल तो यण का है। हो जी थाने म्हाका ब्याण जी, उपजी मोड़ी जी। थाने म्हाका ब्याण जी, उपजी मोड़ी जी। थापर तो बरसेली दोई जूता की जोड़ी। हो जी थापर तो बरसेली दोई जूता की जोड़ी। भगवान कहवे, बोलो सखी तेरा ढोल तो यण का है, मारवाड़ के मायने थांका माथा पर जूती बिराजे, साया घाल हुवे। हाँ। थाने म्हारा ब्याण जी उपजी मोड़ी, थां पर तो बरसे ली दो दो जूतियां की जोड़ी, बोलो निचली रह जा अब तू। अब भगवान, अरे गाजी मोची और चौधरी, अरे गाजी मोची और चौधरी, गाजी मोची और चौधरी, ले जावो अहीर जी, ले जावो अहीर जी। हो जी 5 रुपया पंचां का ले ल्यो सोनारा का वीर जी। हो जी 5 रुपया पंचां रा ले ल्यो सोनारा रा वीर। अब भगवान केवे श्रीरंग जी का चौक के मायने खिल रिया है, निसरावणा कर रिया है। उन्ने का उन्ने चाले नानी बाई निरख रिया है, नरसीलो निरख रे। बोले तो प्यारो लागे, चाले तो मीठो लागे, बोले तो मीठो लागे, चाले तो प्यारो लागे। आयो सांवरियो म्हारे देश में, आयो सांवरियो म्हारे देश में। सांवली सूरत मत वालो सांवरियो म्हारो। ओ सांवली सूरत मत वालो सांवरियो म्हारो। आयो गिरधारी म्हारे बाग में, आयो सांवरियो म्हारे बाग में। बोले तो मीठो लागे, चाले तो प्यारो लागे। आयो सांवरियो म्हारे बाग में। अरे, हे गाजी मोची और चौधरी ले जावो अहीर, 5 रुपया पंचां का ले ल्यो सुनारा का वीर। भगवान कहे कंचन को मेह बरसायो, भर भर भाता देवे है सांवरो। ओ नरसी ताल बजावे जी, भर भर भाता देवे है सांवरो। नरसी ताल बजावे रे। कोई, कोई, कोई गोभी रे लालची, टाबरां के मिस मांगे जी। कोई रे, कोई गोभी रे लालची, टाबरां के मिस मांगे, मांगे जी। अरे माई रो भरियो है हर जी। ओ जी माई रो भरियो है हर जी। माई रो भरियो है सांवरो। ओ जी विश्वा तो ईश जी। माई रो भरियो है हर जी। विश्वा रे ईश जी। नानी बाई का माई रा दे रो नवावो शीश जी। ओ नानी बाई का माई रा दे रो नवावो शीश जी। ए भक्ति बिचली प्रभु सारी दियो काज जी। भक्ति बिचली प्रभु सारो सभी काज जी। नानी बाई का मायरा की राख लीनी लाज जी। ओ नानी बाई का मायरा की राख लीनी लाज। ओ जय जय नारायणी मेरी, हरि का नाम से की, ओ दुख जा दूर को करी। बोलो प्रेम से हरि, बोलो प्रेम से हरि, बोलो प्रेम से हरि। बोल भगत और भगवान की जय हो। सांवरा सेठ की जय हो।